हेलो जी, राम राम सारा ने। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है जींद के साथ। आज हम जा रहे हैं जींद, दोनों तीनों जने अपना भात का कपड़ा लेने, क्योंकि उसका बाद फिर टेम नहीं है, मतलब सीर का भात भरना हुआ तो फिर कट्ठा ही भरना पड़ेगा। तो फिर म्हारे में तै एक जने ने टेम कोनी था, तो उनने जाना था अपना वापस, तो इस करके फिर मैंने बोले, "चल, हम पहला कपड़ा पड़वा के चले जावां, उसके बाद फिर भात तो अगली 11 तारीख का है, पड़या भतेरे दिन, लेकिन फिर हमने ये बांट थी, तो इस करके पहला ही कपड़ा पड़ा पड़ू के धर जावेंगे।" और फिर मामी आ गए थे बाजार में, और फिर हमने लिए, ये देखो, ये खुले रपे लाग रही थी आड़ा करवान। और उसके बाद फिर हमने एक दुकान पर तै कपड़ा ले ला कर रख लिया था, सारा सामान लेकर फिर हमने अपना आ गए थे भीतर बाजार में और कुछ देखण खातर अपना भी लिया हमने थोड़ा बहुत। और फिर हम आ गए थे सैनी की दुकान पे, विशेष ने भी जमा गर्मी में बहुत तंग कर दिए थे, रोए गया यो, इस करके फिर हम अपना चल मखा तने उड़े दुकान पर हम भी छोले भटूरे खा लेंगे और तने भी दूध दाध प्याऊंगी। तो फिर हम आड़ा आके अपना लाग गए थे खान पीन में, और इसकी ताई आड़े बैठे थे। और फिर खा पी के लेकर सारा सामान, तो फिर हम बैठ गए थे आके अपना बस की बाट में। और बस ही वाला आ नहीं रही थी, और विशेष लाग रहा था हांडण फरण जम्मा। नून तो नून मुश्किल रोक रहे थे मामी से नाड़े, तो फिर इतने में फिर हमने बस की बाट देखी, तो यो देखो, देखो ऊपर बैठा आड़े भी। फिर आ गई थी हमारी बस, और बस में बैठ के फिर हम चल दिए थे घर की ओर। और ये देखो बस में के सुथरी ढाल संगार रखी है बस भी, ये प्राइवेट बस है। और फिर हम घर आ गए थे। घर आने के बाद फिर मामी, ये देखो मैं कितनी प्यारी दो तस्वीर लेकर आई हूँ, एक बाबा श्याम की और माता संतोषी की, क्योंकि मैं संतोषी माता का व्रत राख रूँ, तो मेरे धोरै वो नहीं थी, माता की तस्वीर नहीं थी। और फिर ये देखो, आज मैं लेकर आई थी अपना एक फ़ोन का स्टैंड भी रखण का, भी वीडियो बनाने ध्यान मैंने अकेली ने दिक्कत आया कर दी, बैक कैमरा कर कर के वीडियो बनानी पड़ा कर थी। तो फिर माँ स्टैंड भी लाई, फिर हम स्टैंड लेने के बाद हमने देखा, थोड़ी बना के तो देखा वीडियो, किसी वीडियो बनेगी। फिर हमने देखा, फिर मैंने नू बोला, मैं बना के देखूंगा। तो इस करके फिर हमने आज वीडियो बना दी थी, लग गए थे वीडियो बनान। और उसके बाद फिर हमने करी थोड़ी बहुत मस्ती सस्ती, और मस्ती करने के बाद फिर मैंने कर दी थी अपना कढ़ी बनाने की तैयारी। आज मैं बनाऊंगी बाग कढ़ी। हूँ तो इतनी थकावट हो रही है, बाजार में जाकर कुछ नहीं करने ने जी करता, लेकिन फिर रोटी तो खानी पड़ेगी भी किसी चीज़ के लिए। तो फिर हमने कढ़ी बना दी थी। तो फिर मैंने ले लिया था एक कड़छी बेसन की और थोड़ा और डाल लिया था फालतू, कदे कम रह जा तो फिर कड़छी। उसके में फिर मैंने डाल दी थी लासी की डोली, लेकर आ रहे थे जो सी हमारे पड़ोसिया का तै। लासी की डोली डालने के बाद फिर मैंने इसके में डाल दिया था हल्दी, नमक, जीरा, धनिया जो भी डला कर डाल कर फिर मैंने कुकर रख दिया था। और फिर मैंने इसके में डाल दिया था धनिया और जीरा। ओके जी, राम राम।